ऐसा जीव हमारे खभारी में पड़ल बा, कुछ कह ही नहीं जाता। एक तो बात तो कपारे पर कटिया आ गई, अब ओके काटे पीटे खो। आ हमने के दुइये भाई बाड़ी जा, एगो भाई बटलो बा तो फूल नहीं तो आधा तो बकलोले बा, आधा वो बकलोल बा। भैया ए भैया का रे ए मर्दवा तू नहीं तू यहाँ कब से बैठल बड़ा का है तो के घर कर कुछ हुआ चल मालूम बा बताइबो करबे। एक बात कही हो औने रे का बात मर्दवा मजा आ गई हेनिया इबे हेनिया इन्ने आई हां हेनिया इबे अरे हेने चल हेने यो त ते जानता रे ना हां वो जानता का जाना था। आई बताओ तू जानता कि नहीं रे बुरबक हम जानती तो से पूछती रे। अरे मत भैया हे बगले इबे हे बगले अरे मर्द भैया हां बहुत खुश बानी का हाल बताओ ना रे। जानता ना हां बाबूजी के लड़का भइल सही अरे बोल बोल बहुत बढ़िया बहुत खुशी के बात बा कि तोर भौजाई के लड़का भइल। अरे बुरबक अरे जानता रे भाठा जो एक गैलन ले यार एक गलन जानता रे ओ भैया। हम बहुत परेशान रहली हई कहिए एकर जी छूट जा कहिए अरे जी मर्दवा छूट जा। नहीं हम चल ले। उहे ताकत रही एक मारे हम कहीं जात तो नहीं रही। उहे टुकुर ताकत रही अब तो मन करता अरे नाची नाच मत हाँ। जो पहले मसाला किन के ले आ। हाँ मसाला जरूरी हाँ, बा। पैसा तो के दे पैसा दिया। दो पैसा दो पैसा दो हाँ ये मर्दवा पैसा तो के लिए 4000 रुपया देली का कहले आए पैसा का कहले ये मत है का बात है पैसा का देखा देख कन्ना बा 4000 बा ना 4000 बा जाके के भरपूर मसाला किन के ले आ। हाँ अरे चले चल बाजारे हां चलो बाजार तू में तनिको चिंता मत करो कौन चिंता करे अब कौन चिंता अब बाजू हमार बाजार कोई अरे पूर्वक तना इतना खुशी की वाली बात बा खमन के दू भाई के बीच में एगो लड़का पैदा हो गइल बाहर जो अब कौन बात के छै बरे। बाजार वो हमको के ले आई ना हां कि आज ले वो मसाला के खइले हु नहीं हां तो जो मसाला लेके आ, अरे, जो चल चलो बोरा ले ले चल घरे बोरा ले जो, ली अब जल्दी आ आ जल्दी आई है। हां या बतानी अब ते के भेजले बड़ी मसाला के आधा तो बकलोल ह। अब देखो कौन कौन मसाला लेके आवेला। अब पहले तो अइबे नहीं कइल भैया हो आ गेले रे आ गईली दा मसाला अरे आराम से उतार मसाला। महीने आइटम बाटा कहीं फूट उठ जाई ना धीरे से अरे कहां मारा था रे गुरुभक्त ने ऊपर से छोड़ देता अरे तो छोड़ दे हाँ ये देख सब मसाला रे। भैया हां सब्जी नहीं है हां महीने का आइटम वहाँ सब एमे बाटा अच्छा मैं हिलका में थई। हाँ आज बड़हन तक खड़ा रहल है हाँ। वो केरे कसा से ले आवत है यानी मसाला भरपूर ले ले। मसाले मर 4000 रुपया दे ले रहल अब तो ऐसा तो नहीं बाटा कि हम मसाला तो नहीं मन ले आए नहीं तो ठीक कर ले मसाला जो भरपूर ले दे ले। जानते हो हां एक बोरा तो खाली हम पशु आहार ले लेनी है पशुहार एक बोरा चोकर अरे 20 किलो भेली अरे अरे सुन बे अब 5 लीटर वाला कैल्शियम ले अरे लेनी। बाप हो बाप करे तो के हम भेजले रहे पशुहार ले आवे के तो तुहन का मसाला ले चोकर ले काले रहली। अरे हां मर्दे भैंस बियाली कुल तो यन कुल दियाला तू भैंस या तो मेर भौजाइया भैंस या रे वो में दूसर लगेला का उ भैंस का मसाला ले आइल बरे मर्दवा तो के का कोई के भेजले रहली तो तू हमें कहे के ना चाहे कि सौरी वाला ले ये तब ओ सब पूछले रहते तो देले नहीं रहत कोई दे ला ये मसाला ले ला आ तू हम साथ में रहा तू हम साथ में रहा कौन मसाला ले ले चोकर ले आई हाय हाय चोकर ले हो नहीं बताओला चोकर ले आवता आई हो नहीं बताओता पतुहार ले गइल बस पैसा सारा बर्बाद करके ध दिया करो वो पतुहार पी वो चोकर खाई तू वही तो कला तो मसाला ले आओ तो हम मसाला ले चलिए वो मसाला ले ले चोकर तो क्या करी तो हां सब तो पैसा ले गइल बात कहले घोड़ा खा तू अरे हे आप हां जो मसाला फेर दे वो का मसाला चल ले हां मसाला का ई तो के ठग ले लेबा मसाला खा ले तो के ठग ले लेबा आ चल फेर दे जाता नहीं तो मारवा तो नहीं जाइबा जाके फेर के दूसरा मसाला ला मारवा जाता नहीं जाइबा के भाई ताका था भाई ताका बा सॉरी सॉरी भैया ओ ए भैया का रे खरा गई हाँ, देखा। उतार देखा हम ले आते हैं ठीक हैं
देखा आ गई? जौन जौन बतावला है ना हाँ तवन तवन ले तो कहानी ना है कि कोई जब मेहरारू वाला मसाला चाहिए हाँ वह कहली हाँ? तो अपन मन्नत दे देला से तो नहीं जलले हो भैंसी का गई घरवा ने तो हाँ। जानता हाँ। बाबू रोत रहले आ तो रोई ना बिल्कुल दिन का लड़का आ तो रोई ना हाँ तो कहबे कर हाँ ही न के कहानी है बजाऊ रे ते टुकुर टुकुर ता कहत कते का रहे अरे ते तू नहीं तेरे लड़का तू नहीं लड़का खाऊ खेला सकेला तू नहीं खेला सकेला जला दो दिन बड़ा लोग तो जरूर है बड़ा लोग सुधिया के न त मारा मुंह हाँ? देखो जानता हाँ। तो जब हम के कोरवा में लेनी है ना हाँ। तो बाबू चुपा गइल हाँ तो छुपा नहीं जाई जानता हाँ। आ एगो थोड़ा एगो चीज निहारली है का रे देखलिए तो को मत पूछिए नहीं रहल ये गोले निहारे ये मुसरी निहारा ताटे मुसरी निहार तो भेजले रही हां आ तो का मुसरी निहार बाबा तरी आ मसाला भेजी तो जवन मसाला ले आदि हलो तू फेरे पड़ गई गइल ना मुसरी देखे